नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया व्लॉग मा। आज हमन मस्त चटनी बनात हन। अउ वाह, तो गलती तोर हे, ते काबर चेंज नहीं करे हस ना संगवारी हो। अभी संगवारी, ए जी, ते ना सबो चीज ला धर के बैठे कर, फिर चम्मच फम्मच मांगत कदे कर। अरे, अरे, बना। एक कइसे करी पता है संगवारी माँ? एमे खोल नहीं आए मोला। टमाटर। रुक, वो लात हूँ। ये। मत दिखा भाई, ये यू। इज्जत उड़ जाएगा। नहीं, नहीं, नहीं दिखाओ पगला। एक्चुअली वो काबर मत दिखा गिस हे संगवारी हो, बाल वाल कटा के आए ना, तो नहाए ल जात रहिस हे। तो बेचारा चड्डी पहिने हे, तेकरे सेती मत दिखा कहत रहिस हे। चड्डी वाला तेहू रे हवे, नहात हे। ये वही, ये वही, ये। मोंगरा बांध। धा ना वो। मोंगरा बांध। तो हमन नहाथन तेला दिखा देथन ना। बड़े बड़े मिर्चा ल काटे संगवारी हो, पहले वो समय अच्छा काटे। ये दे। मैं निकालही कहि के। काला निकालही। जय जोहार संगवारी हो। काला डाले तो वहाँ दल करे चरचराए लग गई। कहाँ चल हे? काय गिरिस तेमे? नीचे पानी परे हो ये दे चम्मच। अभी मेरे पीछे आपको दिख रहा है सच। पता नहीं दिखत होही, नहीं दिखत होही। राहुल। हाँ? जा तो हितेश घर ले मिर्ची ले आवे, काली सुखोए रहे हम। हाँ। अभी दुकान उकान से आऊँ संगवारी, सामान कपड़ा उपड़ा लाय ल गे रहे हूँ, तभी अंदर आया हूँ, मतलब घर में आया हूँ, तब देखत हूँ कि है मस्त अभी चटनी अउ चीला रोटी बनावत हूँ मालूम। त चीला रोटी ला एको ठन नहीं दिखत हो, मतलब नहीं है का? ओ डहन आधा कट रहे, मैं ओ डहन आधा कट रहे। चीला रोटी बनात रहे, मैं का सोचत रहे हूँ, ओहो, पूरा धनिया उनिया डाल के ददा, रहा, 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 चख के देखन दे, ठंडा पर गे संगवारी हो, बहुत देर के है। गरम में रही ना, माइंड ब्लोइंग। गरम पानी में कर ले, नहा डाल। ठंडा एकदम करा पड़ गए हो। मस्त एक नहा बता ठंडा पानी। थोड़ी देर बाद मिलथन संगवारी हो, चटनी बनेंगे सब, हैं? आए? हाँ, हाँ। सही बात है, माता को देना चाहिए। कुकुर मन तो खाए नहीं। संगवारी हो, अभी ना रोटी दल के ना गाय ला, तो गाय एको ठन रहिस नहीं, तो थोड़ा देर बर वही डहन रख दे हूँ रोटी ला। गाय वाय अभी तक खिलाऊँ ऐसे करके। अभी चाय गरम करत रहे हूँ। आजकल ना चाय बनात बनात रील बनात में अच्छा जाते हैं, लेकिन बार बार वही चीज़ देखना पसंद नहीं करे। तो अभी का होत हे, चाय बाँचे रहिस, अभी करीबन 8:30 ऐसे कुछ हो गए। तो चाय बाँचे रहिस, चाय पी नहीं पाए रहे हूँ, एती ओती जाए के कारण। तो माँ भी चिल्लाइस ना, तब फिर एदे गरम करत हूँ चाय ला, एदे गरम होत हे। कौन कौन चाय पियो? लेकिन सबसे अच्छा चाय मैं बनाता हूँ घर में, माँ नहीं बना सके कुछ हाथ। तो चाय बना लिया है ना? नहीं, मतलब मोर ले अच्छा। तोर ले अच्छा नहीं बना सकूँ। सही बोल ना। सही बोलत हूँ रे। चाय। बेटा के महतारी सीखथे। ये पता नहीं, ये सही चीज बोलथे कि ये उल्टा जमाना। एकदम ये उल्टा का जमाना। बोलथे, भड़क के बोलथे, ते सही के पता नहीं। उल्टा जमाना, जमाना होथे। ओकर गोठे वइसने ना हो, का करी? हो? आदत से मजबूर। आलस से मजबूर। आलस से मजबूर हूँ। हमारा चाय गरम हो गया दादा, चाय पीते हैं। चलो मिलते हैं संगवारी हो थोड़ा देर में। तो फाइनली संगवारी हो, हमर मन के चटनी हो गे रेडी। जेला कुमुद ह दिखाऊं कहत रहिस हे, देख न कइसे मुंह ल ओथार के बैठे रहिथे। एकरे सेती वीडियो बनाए ल नहीं भाई गो। हाँसथो ना संगवारी, हाँ। ओमन जान। देखिस हे अभी ना। कोन ह देखिस हे ना? मैं ह देखे हूँ, यूमन देखे हे। नहीं देखे रहिस। कइसे ओथार के बैठे रहिस, देखे हो? मैं मस्त चटनी आए रही ना, जब क्या रही थी उसने मुंह ल ऐसा। मैं मस्त चटनी ल देखत रहे हूँ। मस्त बने हे कही, देख। तो मुंह उतार के कोन देखथे इसने? मुंह उतार के देख। अउ कइसे उतार के देखे ते? ओम सोचत रहे हूँ कि मिर्ची बरोबर डला हे कही कथे। तो मस्त एमन ला निकालही कही के अलग-अलग निकाल के खाही कही, मस्त डाल दे हूँ। देख, सुक्खा करे त कितना जबरदस्त दिखत, मस्त। बनाए ल आथे? एला तो राहुल बनाए हे। त फिर भी तोर नाम देत हूँ, देख। तो कहूँ करत हस। बोल, बोल। हो गे काम एकर। तम हे का? कहीं चीनी हे करे। कैसे कहीं नहीं करो अभी। चलो संगवारी, अभी अभी चीला बनाऊँ। एमा हे कामे हो, चीला बनाएंगे, चीला का पीला बनाएंगे। कामे हो, इधर हे का? ये देखो मस्त। का का मिक्स हे वो? एमे। ये वो डालते अच्छे थे प्याज के ही। बतात हो ना संगवारी हो। एमे गेहूं, गेहूं। आटा पिसान, यानी कि चावल के पिसान हे। सब कुछ जानथे त। अउ बेसन के आटा के पिसान। बेसन पिसान। अउ? अउ एहे हे, मेथी हे, धनिया हे, मिर्ची हे, प्याज हे, प्याज के भाजी। प्याज भाजी डाल दी, देख ना, पूरा गाढ़ा हो गया हो। वाह, मैं बनाहूँ तब देखबे। देखते छो, खाए तो खा नहीं सकत रहे। गाय मन ला देना हे। चलो, थोड़ा देर बाद मिलथन संगवारी हो। संगवारी हो, चीला अभी बन के रेडी हो गए हे। बनात नहीं दिखा पाऊँ, काबर कि एक ठो रील बनात रहे हूँ, बढ़िया मस्त दर्पण के आगू वाले में। अउ ए दे, वो पूरा उतना मिक्स विक्स रहिस ना, ए दे कोनो कोनो के जराड़े रहे। लेकिन इसमें, अरे मतलब इसने खड़खड़ा रथे ना, ते मजा आथे कि बतात हूँ, पहले सुन ले कर वो पूरा। ये जराड़ रहे के? हाँ, महू सपोर्ट करत बुआ। एक तो गज्जू खाही अभी, ये देखो अंदर में का का हे, अब रुकना रे। खाए बर चालू हो जाथे। ये ह मिर्ची हे संगवारी, हैं। ए मन ह, यहू मिर्ची हे, ओ दे धनिया हे, ए दे धनिया, ओ प्याज भाजी। अउ कहे चकन ला डाल देता, पलटे नहीं के। हाँ। ओ दे पलट गे। ए दिखा। ओ बिगड़े बर ओती जानी हे करत रहिस ना। दू ठन मस्त निकलिस हे पहली शुरू। गज्जू आजकल वीडियो बनाना काबर बंद कर दे हस? पूछत रहिस संगवारी मन। इसको बताएंगे हम वीडियो के बाद में, जब वीडियो बनाएंगे तब आपको बताएंगे। अभी भूख बताना। लगा थे, कहीं पेट पूजा करत। बताना जी। बिजी हो गए हो संगवारी हो अब्बड़। या तो खा ले या तो गोठिया ले। काम ना। हाँ, चल। ये दे, मस्त से कैसे? चल ना, चल, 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 जल्दी, जल्दी। काम धाम में बिजी हो गए हूँ अभी, अभी बनाहूँ फुर्सत से। अउ का काम में बिजी हूँ, तेल बताहूँ बाद में। अभी एक कनिक। ते बताबे त मैं बताहूँ, मैं बता दूँ। मैं बताहूँ ना। नहीं, मैं बताहूँ। जल्दी बता, मोर में बता। अभी जाने काम बढ़ गया संगवारी हो। ओकरे कारण अभी। सरासर झूठ बोलता है ये लड़का। सही है ना? हाँ, वैसने छे, अउ कुछ नहीं है। चटनी बना ले तो। ये क्या है? तो वो पीछू में है तेरा। बोल, दिखा ना रे, सब घेरे, बढ़िया दिखत तेला। बढ़िया। अरे, ऐसे दिखाल का हाथ का ले। हमर चीला। ले, बुआ के ऑर्डर अनुसार, ये दे। हमर चीला। अउ सामने से दिखाया जाए। वाह, चीला कहाँ? चीला तो घर में हो जाए। ये दे हे। ये पलट तो, पलट तो, पलट तो, हाँ। पलट ना रे। जर गई। ये क्लोज लेके दिखात हूँ संगवारी हो, देखो। ये दे ले, अउ क्लोज। ये दे पूरा डरा है। देख सकत हो आप मन, हाँ। रुक, रुक ना, अब ते कैमरा कुछ मत करना, मैं घुमात हूँ। ये ले। वाह रे। ये कैमरामैन गज्जू के साथ। कैमरामैन। अरे, कैमरामैन राहुल के साथ। रिपोर्टिंग गज्जू का। चीला को दिखाते हुए। और पूरा योजना के इहे करत हुए कुमुदनी बाई। नो। हाँ। ले। हाँ, कथे ले ना। ये दे बनात हूँ संगवारी हो, मस्त। वो इतना मस्त। खवात हूँ, खात नहीं, इतना याद रखबे, मैं नहीं खाऊँ। ये ना रे। खवाबे, खवा नहीं, मत खवा। ले, वो है दादा। एक एक कन में भड़क देते संगवारी, एक एक कन में। भर कहीं तनी भरा। आरू ले। हमन नहीं भड़कान हो, हमन भड़कात। और देख ना संग, पूरा ऐसने कौन चीला बनात हो, बताओ। ऐसने कौन चीला बताओ? टुकड़ा, एक ठक गोलियाल नहीं आया है। आए मस्त, दे तो एल बनाए दे तो। ए, ए, बनाए दे तो एला। एकदम मस्त गोलियाल। बेचारी मारत है। कैसे लगे तेला बता। ये दे चीथ डरिस अपने आप, रोल मारत है। हाँ ना। स्वाद लगही त का? हाँ, मस्त बने हे संगवारी हो। राव संगवारी माहौल खा के देखन ले लालच आ गया। वो डेरी हाथ में खा दे टूरा। त भाई एक ठन हाथ में कैमरा धरा हूँ तो। ये दे कोंटा वाले देना रे, मस्त है। टूट गे, टूट गे। का बताऊँ? काय काय है? मैं नाम नहीं बदल दूँ, का बताऊँ कथे। काय रखबो? का रखबो बता? चिड़चिड़हीन बाई साहू। आका कमर चिड़चिड़ा। का गाना रिस रे? जब जब ले देखो का? तोर गाना। जब ले आए जिंदगी में। हाँ, अभी का रील बनात रहे? वही गाना चाहिए। कैसे लगे? नहीं खाँव मैं अभी, रुक जा। ठीक ठाक है। मैं वैसे खाऊँ तो हम खवान खाना वाना कहीं। खवान खाना। खवान खाना। अभी हम तो वो वाले गाना में बनात रहे हैं, मैं खुद भुला गया हूँ। छिन छिन मा दर्पण देखौं, तोरे मिलना ला ताकौं, लटपट मा दिन ला काटौं, कैसे रतिहा मैं पहावौं। Yes, yes. जब ले आए जिंदगी मा नींद चैन सब खो गे, भुला गया हूँ। अब मोर डाहन दिखा। वइसने हवे, लेकिन थोड़ा का बोलथे, सुर ला भुला गया हूँ। अब मोर डाहन दिखाबे, नहीं दिखा। तो सच्चाई बता। कैसे लौटात हो, कातना देख, वहाँ पर खपल दे रे। नहीं। और मैं पहले बता रहा हूँ, गोलियाय नहीं आता। रेमटू गोलिया लागे। एकदम ना, एकदम कहत ना, देख ना, अब गोलियात, मैं पलटत हों तो दिखात नहीं, कहत पूरा वो पार लागे। ए, काय ये दे चटके ते है। ओए, जी, का गे। चलो मिलथन संगवारी थोड़ा देर में। वाह, मोला पहले दिखाया ना, मैं बोलत रहूँ। हाँ, बोलत रहूँ संगवारी को, का बोलत रहूँ? रील वील बनाथे ना यहाँ। आप मन देखे वो पीछे से कोई शूट करत हे, तो कैमरामैन मैं रहत हूँ। सुन ना भाई, रात कन तारीफ करे कभी कभार आज बस पकड़ा हूँ टूरा ल तो वो होशियारी मारत हे ना। तो का भाई, तो इसे बोल टाइम करत करत कितना कैमरा धरूँ मैं, बता। हाँ, ये चीज बोल सकत है। मैं रील बनात हूँ तब तो मैं तोला नहीं कहूँ। तो मैं कौन सकत हूँ? कथस ना। कभी कभार। मोर रूल ला एको घाव नहीं डाले। रूल ला। मोर रूल ला एको घाव नहीं डाले। बुआ के साइड इफेक्ट हरे। अपन ला नहीं बताए ना वो। झार बुआ। झार तो झार तो मन। अभी मोर रील ला एको घाव डाले नहीं संगवारी, यूट्यूब में पक्का डालूँ, देखबे। मस्त बनाया हूँ। संगवारी हो, खाना वाना खा डरेन, खाना वाना खाए के बाद अभी आगे काम में बैठे रहे हूँ। माँ धोवत हे बर्तन। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर पसंद आए हो तो लाइक कर दो, चैनल में अगर नए हो तो सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, टन टन ले खाओ, पेट लगा भर गए हे, गोठिया नहीं सकत हूँ, हांफर जात हूँ। गुड नाइट, शुभ रात्रि, मिलथन काली वीडियो में।